राम राम सा, आज मैं थाने नव नौरतों री बात हुणाऊं। और नव नौरतों रो दिन है तो मैं थाने आज बात हुणाऊं। आप एकावणो खोलो, उणूं पहला आप बात हुणजो, और मैं थाने आज बात हुणाऊं। तो एक समय कई है, एक गांव में एक बिरामण रेवतो। गांव में एक बा बिरामण रेवतो, जको बा बिरामण रे एक ही लड़की ही। एक लड़की ही जण बा बिरामण काम करतो के आपरे नव नौरता आए, जण बा नव नौरतों रो एकावणो राख्यो, देवी रो है जको स्थापना करी, जण आपरे नव नौरतों रो दियो करियो, दियो करना आपरे नौरतों री कथा पढ़े। कथा पढ़े जण आपरे वा कह्यो, लड़की ने कह्यो के बेटा के थू होंकारो दे, मैं कथा पढ़ूं जणो। तो के वा पिताजी दे देऊं। तो वा आपरे वा लड़की होंकारो देवे, वो बिरामण है जको कथा केवे। कथा केवे, वा पूजा पाठ आप ही करे, लड़की खनू ही करावे। न्यू करते करते वा खासा दिन बीत्या, खासा दिन चार-पांच नौरता निकलिया। एक दिन कऊं करियो के लड़की छोटी ही, जक वा आपरे सहेलियों रे हाथे खेलण ने गी परी। न हमें उण बिरामण रे एकावणो खोलणी टेम हुई, कथा पढ़णी टेम हुई, पूजा पाठ करी न कथा पढ़ी न वा लड़की ने हेलो करी जको आई नी, आई नी। तो वा आपरे बिरामण ने आगी रीस, रीस आगी के हदी तो कथा पढ़ूं जण के मारे खने बैठी रे पूजा पाठ के करे, आज पूजा पाठ करी कोनी के। एड़ी लड़की रो तो मैं काई करूं के ब्याव दूजो करन के पना मेल दूं के, अने एड़े आदमी रे हाथे के पनाऊं, जको घणा दिन याद करे के। तो उण बाप ने रीस आगी, बिरामण ने रीस आई न के वा आपरे अटी अटी ज्योतिष ने बोला परो न कह्यो के ज्योतिष महाराज के मारे के लड़की रो के भाई हवो है देखणो, हाँ, हवो ही थाने लेन जावणो है, देवणो है केड़े आदमी ने के भाई कोई मंगतो जोगी, कोई कुत्तो, मिन्नो, गरीब गुरबो कोई वे तो के झिला दीजो हवो, पहली बार के होमा मिले जको ने के हवो दे दीजो। तो वो आपरे महाराज ने हवो दियो, जण बा महाराज आपरे गया, बुआ गया, बुआ गया, खासी भो गया तो कोई नी मिले। एक रिंदरोई रे मांय कोढ़ियो है जको झोली लियोड़ो फिरे। तो वो भी महाराज देख्यो के पाप रो भागी कुण बिणे, कोढ़िये ने कीकर देऊं के। तो वो हवो लेन पाछो आ गयो के महाराज भाई कह्यो के मने तो कोई के दिख्यो कोनी बिरामण साहब, अन मने तो एक के दिख्यो के भाई कोढ़ियो है जको बो फिरे के। तो के थने कोढ़िये ने दे देवणो होतो, तो के मैं तो कोढ़िये ने दीनो ही कोनी। तो के आज पाछो जा के, तो पाछो गयो तो अटीन दूजोड़े रस्ते गयो के काई ठा अटीन जावां तो कोई हकरो घर मिल जावे के। उठीन गयो तो वो कोढ़ियो ज मिले, तो उण कोढ़िये ने है जको पना दी, बाई ने हवो देन आगो के भाई थे जोन लेन आ जाजो, मारे बिरामण रे लड़की है न के थोने पनाई के। तो वा कोढ़ियो है जको वो हवे रे दिन आयो जण जोन लेन आ गयो, आ गयो जण वा कोढ़िये ने पना दी। कोढ़िये ने पनाई ने हमें वा कोढ़िये हाथे वा पना पनू ना आपरे बदे करिया, बदे करिया जण वा लड़की कह्यो, पिताजी थे मारे हाथे बहुत के बुरो के अन्याय करियो, थे मने कोढ़िये रे हाथे पनाई के, एक ही मैं लड़की ही। तो के थू मारो कहणो नी मोन्यो, उण कारण के मने के रीस आयगी। अन हमें थारा के करम धरम जाणे, थू के मात के देवी भली करी के, जको थारा भाग देखूं के थारा आपरा भाग केड़ा है न के कीकर नी है के, थू के हूँ मारा आपरे भाग रो के भाई जको किस्मत में लिखियोड़ो होई जको होई, तो हम थार किस्मत में के हम कोढ़ियो है जको मैं पनाई, जको हम थार किस्मत में केड़ा लिखियोड़ो है, मुई देखूं थारा किस्मत के। तो वा यूं कर दोनों ने बदे करिया, बदे करिया ने हमें रिंदरोई में दोई जणा बुआ जावे, हमें कोढ़िये रे हाथे हाथे बुई जावे ने माँ ने याद करे, हे माँ दुर्गा, मैं थारो के भाई एकावणो करती, मैं थारी पूजा पाठ करती, एक दिन पूजा नी करी, उणु काई हुयो के, अन मारी के भली विचारो, अन मारी रक्षा करो के मारे पति देव रे कोढ़ है, अन मारी रक्षा करो के मारी के जिंदगी के यूं कीकर नरक में घाली के। तो वा यूं करती करती जावे, वा धके गी रिंदरोई में हगरो झाड़ आई जंगली, अन उठे कुलदेवी है जको आन दुर्गा माँ प्रगट होया के बोल बच्ची के थू के संकट में कीकर है के कीकर कोई मारे पति रे कोढ़ है, थे कुण हो के, के हूँ हूँ के भाई माँ जगदम्बे के, जको के थारे माथे मैं प्रसन्न हूँ, तू मने याद करी जण मैं तने दर्शन दिया के। तो वा यूं करन कह्यो के भाई मारे पति देव रे कोढ़ है जको झाड़ो के, के भाई कोढ़ तो थारो झाड़ देऊं, पण के थारे के भाई इण जलम रा तो के भाई थारे कोनी, अने अगले जलम रा के भाई थारे नौ नौरता अखंड करियोड़ा है, उण नौरता रो एक फल थारे पति ने देऊं के। तो के मैं नौ नौरता अगले भोम कीकर करिया के, कीकर कहे अगले भोम तू भील री राणी ही, तू भील री लुगाई ही, थे भील भीलणी दोनों ही राजा रे धके रुखाळी करता। अन एक दिन काई करियो के वा भील है जको थारे धणी है जको राजा रे रावळे चोरी करी, चोरी करी जण था दोनों ने जेल में घाल दिया। जण 9 दिन नौ नौरता चलता जण अखंड नौरता रेगा दो जणों रे, उण नौरता रो फल है जको थारे पति ने देऊं के। अर अगले जमाने रो करियोड़ो के भाई धर्म है जको हमें करूं के भाई थने देऊं फल। तो वो एक नौरतो रो एकावणो है जको उण पति ने दियो, पति रो है कलंक झाड़ दियो, कोढ़ कलंक एकदम सफाई कर दी। तो वो पति एकदम 25 बर रो जवान हो गयो। जवान हो गयो जण कह्यो के भाई हमें मैं भाई नौरता का दो जणा हाथ जोड़िया के हे माँ कुलदेवी, हमें मैं थारा नौ नौरता अखंड करूं, अखंड नी रही एक टेम ही भोजन जीमूं, मैं थारा एकावणो करूं। अन मने मारे टूटी फूटी झूंपड़ी दे दो, अन मैं मारे झूंपड़ी में रेवूं, थारा नौरता करूं। जण माँ कुलदेवी कह्यो के भाई के झूंपड़ी में रेवण री कोई जरूरी कोनी, अन ओ थारे के भाई हवेली खड़ी होगी, एकदम महल माली होगो, इण महल में रेवो अन राजपाट करो। तो उणने आपरे कह्यो, जण वही दो जणा आपरे पगे पड़िया माँ रे, अन के हे माँ, मारी में के भाई, ई तो मारी कोढ़ कलंक झाड़ी, तो सब दुनिया में भाई किणी कोढ़ कलंक वे, नौरता करे, तो मोरी आप रक्षा जरूर करजो, कोढ़ कलंक जरूर झाड़जो। तो सा आ होती नौरतों री बात। तो माँ दुर्गा तो उण टेम माँ दुर्गा तो अलोप हो गया, अन वे दो जणा आपरे महल में रेवे, संपड़ पासा खेले, अन होरी हुकी हूँ रेवे। तो माँ दुर्गा है जको उण लड़की री रक्षा करी, अन उण लड़की ने तूठा, जणा हेंगो नी तूठे। आपने वीडियो केड़ो लागो तो आप जरूर हुणजो, अन लाइक करन सब्सक्राइब करजो, घंटी वालो बटन दबाईजो, तो नया नया नोटिफिकेशन आप तक पहुंचेला, तो आपने मैं नवी नवी नौरतों री कथा हुणाऊंला। तो आपने बात तो केड़ी लागी? राम राम सा।